गुरुर् मारी सामकी माता, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती मा भूमी पुण्य पवित्र, तेथे नांदतो ज्ञानरस सुपात्र। तया आठविता घडे मा पुण्य राशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वर। पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुका। पंढरीनाथ भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवादास भगवान की जय। बाल ब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज की जय। दीक्षा गुरु प्रेम सिंह भगवान की जय। बोल रे भाई नागेश्वर महाराज की जय। प्यारे भाइयों, आजेरो दन जेन प्रथम वर्षेरो, आजेरो दन जेन पुण्यतिथ काछा। हा। आणि आजेरो पुण्य स्मरण म्हणजे आठवण। वा, वा, वा। स्मरण म्हणजे आठवण। आठवण। पुण्य म्हणजे लारेर वात। हा, वा। आज एक वर्षेती याडीरो, हा, दरबार जेन सात छोरी, हा, वा, आणि दी बेटा। वा, वा। सात बेटी, हा, आणि दी बेटा। वा। असो सुंदर परिवार छोड देन याडी चलगी। चलेगी। कारण संत कच ह्याच साठी केला अट्टाहास। शेवटचा दिवस। गोड व्हावा केला गो। वर्षेरो दन छेई। वा, वा, वा। आणि आज शेवटेरो दन छे वर्षे मायरो। हा, वा। जेन 365 दनेरे उपरे, हा, आजेरो कार्य घड्यान लाय जो कोणी सुंदर असे दिलाल कोनी का? हा, वा। ओंदुन कोटी कोटी धन्यवाद देतो हो। अबे ताळी सुंदर असो कार्यक्रम किदी जको हमार बंजारा गायक, अखिल भारतीय बंजारा गायिका, हा, भारताबाई पवार सुंदर असो कार्यक्रम किदी आणि एक कार्यक्रमेन आवर्जून उपस्थित रेवाळो, कार्यक्रमेर घडामोडी समाजतुणी पुचायवाळो, वा, वा। हमारो प्रेरणास्थान, हा, अमर यूट्यूब बंजारा चैनल, हाँ, डोंगर शेळकी, वो हमारे हरिभक्त परायण बालाजी महाराज पवार इंदूर चिरंजीव कोनी का? हा, वनी। जेन गण्या अतरा गोरो पान छ, गण्या भजन बोलच क न बोलच। हा, उजले। हाय सेन दकाळे वाळो। उच्च। कोण? हा, अमर भाऊ। कोनी का? हा, वा। ओंदुर सुद्धा पुनश्च वंदन करताळे हमारे छोटे से कार्यक्रम में शुरुआत करू छू। सद्गुरुनाथ भगवान की जय। वीणावाळी मावे। वीणावाळी मावे। सेवा हो जे ताए तारे घर पाए मैं आले बाने। हाता जोडू मारी रे माओ आले सामकी माता। अर्जी हमारी दया रे दाता रे। बंजारा समाजेर भजनेर माई। वा, वा, वा। हा, वा। बंजारा समाजेर धुरार काढेवा। हा। बंजारा समाजेर हा, वा। बानी मारेवा। चालना देवा। वो आदिमाया शिवशक्ती। हा, वा। जेन, हा, सेवादासी माऊली। हा। हाक मारो। वा, वा, वा। कत? हा, सरशी खोळारे माई। कोनी का? वा, वा, वा। अन जनाती, हा वा, मारो समाज, हा, आज भी, हा वा, भजन कीर्तनेर माध्यमे माईती। वा, वा, वा। पेलो हाक मारताणी, हा वा, कार्यक्रमेन सुरुवात करच। कार्यक्रमेन। ए या, हा, काळे मातेर मनक्या छ। हा वा, खाता खाता खदार छा। शाबाश। बोलता बोलता लबाड छा मेरी मैया के लागो। कोनी का? हा वा। अन वाटेन जान। हा, ठोकर खावाचा के लागो। अन पच। हा, रस्ता देखाचा। कोनी का? हा वा। आणि रस्ता दिकाळेवाळ तू छी। हा वा। करन तोन वंदन कराचा। हा वा। बारकीस गाडी लंगान लेजो, लंगान। तारे बिगर कुण छ, तारे बिगर कुण? सोंडेवाळा रे। साहेब मारे गाडियोन। चाल साहेब मारे गाडियोन। गाडीवाळा रे। होता चेर बेटा। करू वंदन हात जोडन। रोगन कथा देन। धाटो या जोरे। ए करू वंदन मारे गणेन, निर्गुण निराकारी जेन। धाटो या जोरे। साई शास्त्र 18 पुराण। वेद भजरे जातोन। वा, वा, वा। हा। भलाला हरे। रिद्धि सिद्धि रो मालक रेन। शुभ लाभेरो पिता तू भेन। वा, वा, वा। हा। धावा केरू रे। गुरु सीताराम जोड दोई हात। मन घडा रे सते संगत। वा, वा, वा। गणू बोल रे। ढोलकी मास्टर, वा। कारण संत कछ आधी म्हणावे गण। नंतर भजन कीर्तन के लागो। हा? हा वा। अनु कसे सारूच विला? कसे सारूच? मनक्या कन मनक्या आय सारूच। हा वा। हा वा। मनक्या कन? मनक्या आयवासूच। मनक्यार सत्संगत लागेवासूच। हा वा। काईच? देख नी, पिसाचन खायचं। हाव नी। भगवान दादा राठोड झील खिचेवास। हा। वंदूर सामती 10 रुपयारो पारितोषिक आहे, धन्यवाद। वा, वा। चालू कार्यक्रम सुरुवात छ। हा। तमारा नंबर लागो द्या। हा, वेल माईल लागो। कोनी का? हा, मोत्या सांभारी जा, मोत्या काय काय गरज को। संत कछ, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। हा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। वा, वा, वा। हे भगवान। हा, वा। संत के, हा। सदा सर्वदा योग तुझा घडावा। तुझ्या कारणी देह माझा पडावा के लागो। उपेक्षू नको अनंता गुणवंता। हा, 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 हा। हा? हा। मागणे हेची। हा, हा। आता रघुनाथा, वा, वा, ए प्रभु, हमें ईच मांगेर छ की सदोगदी तारो नाम मुखेर माई चाय। चाय। सदा सर्वदा, सदा म्हणजे सारको, सर्वदा म्हणजे दररोज। दररोज। ओ हमेन पुण्य घडेन चावच। वा, वा। आणि हाई तारकन मागणी, हाई तारकन मागणी। कोनी का? आणि वो नामेती, नामे घेती। हा, नामे उतरती केलागो, त्रिलोका जाती केलागो। हा? नाम लेणू, हा, नाम आणि देणू। वा, वा। आणि विचारेर घेवाने देवाने सारू आवडा मोठो कार्यक्रम करमेले छ। हा, वा नी। कोनी का? बराबर। विला? हा। आपणेन सेवापूर तांडेम। हा, वा नी। ये सुंदर नगरीर माई। वा, वा, वा। चार पाच वेळेस बला लिदे। बला लिदे, लारे बाली बला येते महाराज। कसे? हा, भजनेन कसेन? जन स्टेज एवढी मुंडो करेन रे। आणि दासेन जागाई छे, स्टेज एवढी मुंडो करेन छ महाराज। कहा रे? हा, देखणी, देखणी। हा? हाव नी, हनुच आवाज। ए बेटा, जो का आपले सारू कोनी आये ना। ये लोक तारो असो आयन छे महाराज, तो आज दररोज जायची नी। ये लोक एकेवा तो असो आयच महाराज। कसे ना? ये लोक काटाळी बंबोळी फळी झडपे असो आयच। असोच काय? हावा। कोनी रे विला? हा, हा। आपले सारू बी आमेले सांभळ रे। हावा नी। कारण सुंदर असो कार्यक्रम हुये। वा, वा, वा। अशी ईश्वर चरणी प्रार्थना करतानी कार्यक्रम सुरुवात छ। बराबर। कारण नामेर गरज छ, नामेर। तुला आज नामेरी गरज छ, जो जो नाम लेतो, जो। सेन ये नामेर गरज छ। जो। जो। नाम लेतो जो केलागो। कत जो। हा, हा, देखणी। कत जो। हा, कत जो। हा? हा। घरेम जो। वा, वा, वा। खेतेम जो। जो। बेस। हा, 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 हा। वाटेन जो। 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 हा, वा। पण नामेर गरज छ। वा रे वा, वा। सेन ये नामेर गरज छ। जो। हा, हा, नाम लेतो जो केलागो। नाम लेतो जो। हावनी। एक एक योनी कोटा कोटी फेरा केलागो। आणि कवचित लागे मानवाचा वारा। एकच बार मळोच। हावनी। दुबार फरन छेनी। छेनी। कोनी का? हावा। सवार वाट देखिया। हावनी। जमेनी। जमेनी, जमेनी। बराबर। संत कच, कब के बिछड़े कब मिले? कब मिलावे राम। कृपा हुई रघुनाथ की तो जब मिले तुम हम केलागो। आजेरच घडी योग्य छ। वा, वा, वा। सवारेर भरोसो छेनी। छेनी। कोनी का? हावनी। पण काळेर गरज छ। हा, हा, हा। आज तोन नामेरी गरज। हाय, हाय। मीरा जनु सखा देख नाम भजली। जीव छळामा विठ्ठल बोलाली। नाम मीरा जना सकू वो नाम भजलीदी। वा, वा, वा। निर्जीव छळान विठ्ठल बोलालीदी। हावनी। वो काळेर गरज छ। वा, वा, वा। जो। जो नाम लेतो जो केलागो। वो जू बोलाय। हा, जू बोलणो छ। हावनी। संत काई के संत। हा। जे पुराव दिने। दिने। वो पर चालू छ। हा, हा, हा। संताची विभूती। जगाचा कल्याण केलागो। जेतालाल भाऊ राठोड, ये जेतालाल भाऊ जाधव, ये ढोलकी मास्टरेन 21 रुपयारो पारितोषिक आज, धन्यवाद। हावनी। तमार तम लो, परभाती देखूं तमार सोया। हा? महाराज, मार साम काई छे, आपण दोईरो हिसो रे। हा? हा, वा। करण जो जो नाम लेतो। काळेर गरज छ। जना। हा। सकू। हा। मीरा। वा, वा, वा। नाम लिदी। लिदी। छळान बोला नाकी। हावनी। ऊच कोनी? हा, हा, हा। हा। हा, वा। धोई तो हात तोडाले। दुनिया रे माई बाप नाम कमा लिदो। कोण होतो काळेरी सोबत। हा। हॅलो। हॅलो। हानूच छ मार सामू। करण काळेर गरज छ। हा। जो। जो नाम लेतो जो। हा। हा नी। हात तोडना के। वा, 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 वा। तरी माटी मानेन। तयार छेनी। कोण? हा, गोरोबा काका। शाबास। हा वा। तरी नाम लिदो। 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 हा वा। हा। हा। तांडे गामेमा चाले लागो कीर्तन। गुरु के काई हो। से लोक बेटे वेरे, हा। हनु बेसजू बेटे वेरे। वा, वा। जना विठ्ठल विठ्ठल बोलो करन के जना सेन टाळी वजारे। हा वा नी। आणि दोई हात खुले। हा। नूच करो। वा, वा, वा। टाळी वाजेनी काई नी। हा वा। जना कीर्तनकार देखरोच, कीर्तनकार। वा, वा, वा। देखरोच। देखरोच। हा वा नी। येन काई वेगो? काई वेगो? दोई हात छेनी। हा। तरी भगवानेर नामेन लीन वेगो। हा वा। जो आपणेन, हा, या जिंदगीमा मेले छ। हा वा। काईतरी हित करेन चले जायेर छ। हा वा। मरावे पण कीर्ती रूपी उरावे के लागो। काळेर गरज कसेर छ? वा, वा, वा। अरे काळेर गरजेनुसार जायेर छ। हा वा। हा? हा। कोनी का? बराबर। आणि काळेर गरज छ, आजेरो दन कसेरो छ। हा वा। वन आठवण करला। हा। आणि कार्यक्रमेन सुरुवात करा, कार्यक्रमेन सुरुवात। करे। एक साल वेगे मारे आडेन चाडेन, चाले गे घर छोडन रे। एक साल वेगे मारे आडे। एक साल वेगे मारे आडे नाया। भजन काई केरो छ? एक साल वेगे मारी याडीन। जायेन। याडीन। हा, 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 हा। हा। कोनी का? वा, वा, वा। एक साल वेगो, एक साल। वा, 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 वा। कोनी का? बराबर बापू। मनक्यान घंटा बरो रेव वाटेन रे। हा नी। हा? हा। आष्टा मोडेन जर गाडी लेन गे, हा, तो मार बळद पाणी परार रेगे। हा वा। मार गावडी तावडेम बंदी विये। हा वा। मार कुकडी खोडेम नूच बंदीच। हा, हा। पाणी छेनी आत्ते लोक संसारे सारू मनक्या धासच। धासच, धासच, बराबर। हा। हा वा। मार याडी कच। काई कच? मार छोरी बाळात पणे नामेली सुवाडेन। हा। आंघोळी पुंगोळी करावं लागच याडी छोरान बारक्यासे। हा वा। दादी रे नानी रे धासन आवच। आवच, आवच, बराबर। हा? हा। पण आज याडी, हा, सात बेटी, वा, वा, वा। दी बेटान जन्म दिनी। आवडा मोठो। थाटे मोटेरो आवडा परिवार थाटी। हा। शोभिवंत बणाई। बणाई बा। छोड देन चलेगी। चलेगी रे। आईच काय रे? कोनी? एक साल वेगे मारे। गणगोत पै पामण वेते सगा से। माई याडी आए आंगणे। धारो धार लागे हजारो ए। एक साल वेगे मारे याडे। पै पामण सगासण गणगोतान। हावा, हावा। जेतालाल प्रभु जाधव, हनुमंतवाडी, वंदूर सामती 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद। चालू कार्यक्रम जमाई। पोत जमाई काय? हा। वंदूर नामेती 21 रुपया पारितोषिक आय छ। वा। खरं? हा। पै पामण सगासण गणगोत भळन। भळन। हा? हा। सात बेटी। हा। सात जमाई। वा, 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 वा। दी बेटा अन दी बोडी आंगळेम छ। छ रे छ। ठालोच या। ठालो छ। नाईस। हा, हा। ए पोथी पोत गणगोत लागे दरोएन। ए प्रेमे देनीस। देनीस। कोनी? हावनी। पोतेन हरदावस। वा, वा, वा। कना? हा। जना कळेन लाग जाव जना। हा। कोनी का? चलेगी कत मार दादी वा। दादी? चलेगी रे। अरे ऊस दादी। हा। हटेन जाय द। जाय द। हटेन? जाय द। संसूद रे द। हा, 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 हा। एक तरी कोळ हातेम दच। दच रे, दच। नानक्यासे छोरा रे दच। वा, वा, वा। आज कुण देवाळो छ? हावनी। सारी घर ठालो लागरो, ठालो जा। लागे। फरन आजो, फरन। आहे। आर मूर्ती देखेन मळे द, मूर्ती देखेन। मळे। कनाय फर याडी मारी आय रे रो, मा जीवडा झुरा रो। मारी याडी फर कनाय आय रे रो, मा जीवडा। ए सेवा भाया। खादी तो बाटे अंधेर लागे नी। पीदो पाणी तो प्यास जाये नी। हा, मेळून मुरती दगावर रो। मारी याडी फर कनाय आय रे। भजनेर बोल काई केरो छ? हावा। मारी याडी फर कनाय रे राम। जीवडा झुररो छ। कसे वासू? हा, याडी वासू। मन वडाय वडाय। उभ्या पिकातला ढोर। किती हकला हकला। फिर येते पिकावर के लागो। हा? हाव नी। अन उजी कबीरदास महाराज को। हा। माया बड़ी चोरटी। फासा लेकर बैठी बाट के लागो। नीलकंठन में फांस पड़े। कबीर गए काट के लागो। मोठे मोठे साधू संतेन। हा, हा, हा। कोनी का? वा, वा। ब्रह्म विष्णु महेश सरीकेन। छोडी कोनी। माया छोडी कोनी। हा, वा। तो तमने न हमेन कना छोडेवाळ? काई छोडेवाळ छ? याडी कना भुलावाळ छ? हा, वा। करन भजन केरो छ। हा। खादी बाटी तो अंगी लागेनी। पीदो पाणी। हा, प्यास जायनी। हा। हावनी। नेळू माई मूर्ती दखाव रे लाल। हा, आखिया झुरच। कोनी का? हा, वा, वा, वा। जीवडा झुरच, जीवडा। झुरे। डुंगरा बाळा सेना दखावा। आत्मा बाळा जगो केनारा काळाचा। वर सारू ध्यान आवत रे रो। बरा कना तोर देखो रे। ए डुंगर बळा कोसना दकावाचा। आत्मा रोज गोकुळ वळखाचा। कना देखा, डुंगर बळा जको सेन आखीती दकावच विला। वा, वा, वा। डुंगर? बळा जको सेन दिखावच। आई दमाळ लागली, दन दन अंगार छेतरो। हावा। झाड बळ रे। वा, वा, वा। खड बळ रो। हावा। केकेडा, भुरा, ढाकडा जो बी छ बळ रे। दिकारोच महाराज। दिकारोच। हावा ने। पण ये मायरो। हा, हा। ये मायरो जना आई गटला, हा, हा। आई टेकडा बळ रोच। वा, वा। वोन वळकेवाळो वळकच। बराबर। कोनी का? हावा। दुःख जाणिले? हा। कोनी? हावा नी। जेन खडगोच, वा, वा, वा। उचाळे वाळोच। हावा नी। अरे जेन याडी छेनी। हा, वोन पूछो याडीर किंमत काय होच? वोन पूछो। याडीर किंमत काय होच? अरे जेन बाप छेनी। वो बेटान पूछो तम बापेर किंमत काय होच? अरे जेन भाई छेनी भाई। हा, वो भाईन पूछो भाईर किंमत काय होच महाराज? हा? हावा नी। कारण संत कच, पोळल तवा कळल। कोनी का? हावा। मनक्यान जना चुटच। हा, जन कळच। जना अंगारेर किंमत कळच, अंगारेर किंमत। कळे। कारण विचार करेर गरज छ। हा। धावती वगैरे माई कार्यक्रम करतो लेर छ। वा, वा। पेलो फेर छ। हा, वा। कोनी का? बराबर। हा? हा, वा। कारण हा। काळेर गरज छ, काळेर गरज। हा। राम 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 राजा राम। यदि राम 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 राजा राम। वा जोडी वा, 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 वा। एक रामायण जना नाम। अंगणम पद अवतारो रामायण। एक रामा जन अनंत नाम। अंगणम पद अवतारो रामायण। एकच राम। अनंत नाम के लागो। एकच राम। अनंत नाम। से समाज भरन जरी हाक मारे। हा, हा, एकच नाम छ के लागो। भगवान। हा, एकच छ। एकच छ। हा, हा। कोई भगवान असो र। हा। जन्मो कोनी जेरे अंग। हा, राम नाम लगावो कच बापू। जन्मो कोनी? जेरे अंग। नाम। हा वाली। कुण लिदो? हा, हा, वाल्मिक। हा? हा वा। कोनी का? हा वा। कोनी वेतो तारो र कारभार। वाल्मिकेरो कीदो उद्धार। कोनी वेतो तारो र संचार। वाल्मिकेरो कीदो उद्धार। अरे ऋषी मुनी साधु संत वेन। बोल, बोल। तपी तपी लगाए तोन ध्यान आए। साधु संत ऋषी मुनी योग्य देवादिदेव, वा, वा, वा। भजनकार, कीर्तनकार, हा। कविकार, हा। सज्जन, हा, वा। दुर्जन, वा, वा। जो पृथ्वी तले पे जन्मेन आमेलो छ। हा, वा। अन ऊ सुद्धा, हा, ओ नामेरो श्रवण करस, नामेरो श्रवण करे। अन जो बेटा जन्मो कोनेती, हा, जन्मो कोनती, वा, वा। याडी पेटेम छ, हा, वा। ऊ सुद्धा छोरा नाम भजरोच। भजरोच। हा, वा। खरं? हा। ये नामेम गोडी छ, नामेमा। हा। आई तो ना नामेमा गोडी रे, हॅलो, लागम कोने। ए, काही तारे नामेमा गोडी रे। करण भजन केरो जे प्रभु, ए पांडुरंगा, ए सेवा भाया, काई तार नामेम गोडी छ। हा। आणि घमको कसेरो छ? हा, नेळेरो छ। हाय आकीरो घमको छ, आकीरो। हा, हा, हा। आकीरो? घमको छ। नेळेती देखरे छ। हवा। साधु संत काय किदे? हा, हा, हा। काय तारे नामेमा गोविंदा। पहिल्या छोरीरो किदो रे उद्धार। रथ धुळे लागता उठा उबर हर। नाम लेणार संत आखो देख हाल। हा। जेन आखीती देख जको प्रसंग छ महाराज। वा, वा, वा। साधु संत ये नामेन देखलिदे। हवा। रजधूळ लागता आयल्या। हा। हुबरगी छ। हमारो संयोजक आन हुबरगो छ गणेश महाराज। मसद वेळेती हुबो छ महाराज, उतोन कळरो कोनती जोक। हाते भाटा भाटा तो। आज काय छे, काय छे? आवाज लई नी महाराज, हो, पाट पाट लच। कोनी का? हवा। धन केळू बेटे हुए माता पिता भाई बहिणेना। वा, वा, वा। अबे ताणी किदे भजन, शब्द ये शस्त्र आहे जपून वापरण। बोल भाई बोल। भूल चूक वे जाय, हा। अन पाच वे जाय। हा। जसो तमारो बेटा चूक जाच बेन। हा, हा, हा। घरेम बलान समजा दोचो, माफ कर दोचो वन। वा, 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 वा। मन बेटा सरीको मान। मन भाई सरीको मान। माफ कर दीजो मन भेना। हा। हात जोडन विनंती करू बेटी मंडळीन। हा। दी चार बार बला लिदो, पाचवी बार बलावचो कोनी, केन मालम हो सेवा भायान। हा, उजी एक फेर रेगो तारो भेना, उजी 7-8-10 हजार खप काईस करना, वाट देखरे तार दोई झिलकरी बोकास बोकास भेना। हा, हा, हा। करू वंदन याडे बापेन। करू वंदन भाई भेनेन। सद्गुरुनाथ भगवान की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।